संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ स्वागत हे हमर चैनल मा। अउ आज सुबह से निशा जिद करत हे कि बेमेतरा चल, बेमेतरा चल, शॉपिंग करहूँ करके। तो मैं एला घुमात हँव, काबर मैं बेमेतरा जा नहीं सकँव, काबर मोर जेब म नहीं हे मनी, है ना। अब ये साड़ी वाड़ी ले के आ रहे, तो मैं कौन पैसा में साड़ी लूँ? काबर अभी काम धाम चलत नहीं हे मोर। सही तो हे, पैसा नहीं तो कमा जाबो, समझे करने रे। नहीं हे ना, नहीं हे, नहीं हे, पैसा नहीं हे, तेकर सेती नहीं जात हँव। तेकर सेती सुबह से मैं घर में बैठे हँव, नहाए खोरे नहीं हँव, 10-11 बज गे। अउ काहे कुछ काम धाम नहीं रहे त दिन भर खाना पीना खा सो, अराई लगथे आदमी ला, कौन जाही। अउ एला खर्चा करे के सूझे हे, खर्चा करवाना हे तो पैसा नहीं, कौन पैसा ल खर्चा करवाना हे? हर महीना साड़ी लेवाथस, हर महीना का करथस साड़ी ल तैं? कैसे नहीं लेवाए? कैसे नहीं लेवाए? पूरा अलमारी भरे साड़ी में। काम में जात रहे, हर महीना साड़ी लेवाच, ऑनलाइन मंगावाच, मीशो में मंगावाच, सब साड़ी परे, ओला पहिन ना वो, का सब अंडा दी। जुन्ना हो गया, मैं पैसा भरे, जब बोलत हँव काम धंधा नहीं हे, मैं कहाँ पैसा लाहूँ, कहाँ? एक तो साड़ी तब आए 1000, 2000, 1500 के लेता, तो भैया, एक तो मोर अभी हालत कड़की हे, समझे करना। शादी में जाबो ना, तब ओकर एक पहली ले लेबे। ऐसे भी तो शादी में जाबे, तोर भाई के शादी, तोला दिहीच ना, हे साड़ी दिही पहिने बर, अब मोला पैंट शर्ट दिही, कैसे नहीं दिही, दमांद के कहिबे, काबर नहीं दिही? ओकरे में मांग लेबे, अच्छा ले साड़ी उही ल पहिनबे। जब आदमी के हालत खराब हे, थोड़ा आर्थिक स्थिति डाउन हे, तो समझे कर। हाँ, चल भाई, काम धाम में जाते हैं, कोनो मेर काम कर देते तो ले देते हैं। तो कुछ नहीं करता हूँ, बैठे हूँ, ऊपर से खर्चा है रोज के, मोबाइल खर्चा है, घुमाई फिरे के खर्चा है। अरे चाकू छोड़, चाकू छोड़। ये बहुत बदतमीज हो गई लड़का। सरांशु बेटा, परेशान मत करना रे। बोल रे, हाथ हटा दे। मुश्किल से मोर में दू ठा नहीं, तीन ठा जींस होही। उही कहाँ पहन के चला। तीन ठा हवय? अकेठा है। बहुत कन। नया जींस एके ठा नहीं, दुए ठा, उही रोज पहनत हँव, दुए दिन। अउ तैं साड़ी ले, साड़ी ले करत हँव। हवय वो कन। वो दिन तो कैसे गिर के चीरे हस? तब जींस ला नया ला। तो जानबूझ के गिरे हँव का? गाड़ी ले गिरे हँव? नहीं गिरे, जानबूझ के ला। जानबूझ के थोड़ी गिरे हँव। पेंदा कूदी तो मैं का करँव? ओकर बिना बने कूदे। देख, कहूँ जाबे त लेबे, समझ आथे ना। अभी तो उस टाइम है, तो शादी बाद में जाबो, 15 दिन टाइम, 15 दिन के बाद लेबे। अब ब्लाउज कौन सिली दा? ब्लाउज का एक दिन में ब्लाउज सिला जाही। नहीं, एक दिन में नहीं सिला। 3 दिन लगी। ले ना, पैसा जुगाड़ में कोनो उधारी मांगबो ना, तहन जाबो, तब लेबो सही। कर्जा करहूँ, तहन कोनो काम धाम खोजहूँ, तहन जाहूँ ना, तहन कर्जा छूटहूँ धीरे धीरे। हाँ, धीरे धीरे कर्जा छूटबे। अबे, पैसा नहीं है ना। अरे, त नारियल के खोपरा ल कैसे करत हस, तेला बता। जूस बनावत हस का? देखा। हाँ, ये कैसे करबे, एला पीबे? तोर बर बनावत हैं? कैसे करबे ओला? मम्मी पी। मम्मी पीही तो। मम्मी पीही। तो पापा पीही। दे दे नारियल पानी। तो संगवारी हो, सुबह से जिद करत हे साड़ी बर, हमन अभी साड़ी ले नहीं जा सकन। जाबे गा। एला कमेंट करके समझा दव कि अभी हालत बैंड हे तोर हस्बैंड के, तोला परेशान मत करा कहिके, सुबह से परेशान कर रहे हे। वही चक्कर, वही टेंशन में मैं नहाए खोरे नहीं हँव, कहाँ पैसा आही, कम साड़ी लूँ कहिके। तो साड़ी और संगवारी हो, ये ब्लॉग ला आज के लिए यहीं तक, हम छोटे से ब्लॉग हे। चैनल ला लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। ठंडा में बेटा, गंदा पानी फेंक दे। तो ठीक है संगवारी हो, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।